प्रतिभागी हैं श्री रमेश विश्वहार, श्री रमेश मंडावी और संचालन कर रही हैं श्रीमती रश्मि गुप्ता। संपादक और प्रस्तुतकर्ता हैं महेंद्र साहू। छत्तीसगढ़ी साहित्यिक पत्रिका मोर भुइयां कार्यक्रम सुनोइया श्रोता साथी मन के स्वागत है। जय जोहार, महेंद्र साहू के तरफ ले। श्रोता साथी हो, 14 मार्च के हमन सब झन होरी तिहार मनाबो। ए तिहार ल पूरा उत्साह के साथ मनाबो, एक दूसर ल अबीर गुलाल लगा के बधाई देबो। होरी के ए मौका म आज आप मन ल एक कवि गोष्ठी सुनवात हन। प्रतिभागी कवि हावयं रायपुर ले, बिलासपुर ले आमंत्रित हावयं श्रीमती रश्मि गुप्ता अउ राजनांदगांव ले श्री रमेश मंडावी। कवि गोष्ठी के संचालन करत हावयं श्रीमती रश्मि गुप्ता। जम्मो संगवारी मन ला रश्मि रामेश्वर गुप्ता के राम राम, जय जोहार। संगवारी हो, फागुन के बात होवय अउ होली के बात नइ होय, होली के बात होवय अउ रंग गुलाल के बात नइ होवय, अइसे तो हो ही नइ सकय। ऋतुराज बसंत के आगमन के संगे संग हमर भुइयां हर भांति भांति के नवा नवा पत्ती अउ फूल से अपन सुघर श्रृंगार करथे। शीतल, मंद अउ सुगंधित वायु सबके मन ला आनंदित कर देथे अउ बसंत पंचमी के दिन से ही फागुन तिहार के घलाव तैयारी शुरू हो जाथे। फागुन में जब होरी तिहार के बात होथे, तो रंग गुलाल, भाईचारा अउ सुघर ढोल नगाड़ा के संगे संग फाग गीत के धुन घलाव वातावरण में गुंजायमान हो जथे। हमर संग म आज आए हवंय राजनांदगांव से श्री रमेश कुमार मंडावी जी। मैं उनला कविता पाठ बर आमंत्रित करत हंव। श्री रमेश कुमार मंडावी जी। एक ठन रचना प्रस्तुत करत हूँ, आप मन के आशीर्वाद। हाँ भाई, स्वागत भाई रमेश जी, रमेश जी, स्वागत। आज होली के परब हे गाँव मा जी मोर। आज होली के परब हे, आज होली के परब हे गाँव मा जी मोर। झांझ ढोलक अउ नगारा के उड़त हे शोर। वाह, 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 वाह। आज होली के परब हे, आज होली के परब हे गाँव मा जी मोर। झांझ ढोलक अउ नगारा के उड़त हे शोर। वाह, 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 बढ़िया, वाह। नाच गा ले तैं मजा ले आज संगी संग। खेल ले होली मयारू हाथ धर ले रंग। नाच गा ले तैं मजा ले आज संगी संग। खेल ले होली मयारू हाथ धर ले रंग। बैगनी हरियर गुलाबी, बैगनी हरियर गुलाबी। बैगनी हरियर गुलाबी, लाल रंग ला घोर। वाह, वाह, वाह। क्या बात। झांझ ढोलक अउ नगारा के उड़त हे शोर। झांझ ढोलक अउ नगारा के उड़त हे शोर। बढ़िया मंडावी जी, वाह। काखरो बर झन बने गा ये परब हा काल, देख सुन के चल लगाबो अंग रंग गुलाल। काखरो बर झन बने गा ये परब हा काल, देख सुन के चल लगाबो अंग रंग गुलाल। गुलाल, वाह, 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 बढ़िया। कीमती जिनगी हवय बहुत सुंदर, जी। बहुत सुंदर। कीमती जिंदगी हवय जी। कीमती जिंदगी हवय जी, मोर अउ गा तोर। वाह, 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 वाह। झांझ ढोलक अउ नगारा के उड़त हे शोर। वाह, वाह। झांझ ढोलक अउ नगारा के उड़त हे शोर। वाह, वाह। एक माँ बांधे सबो ला ए हमार तिहार। हे बरोबर ए परब मा गौटिया बनिहार। बहुत सुंदर, बहुत एक माँ बांधे सब। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। श्याम नाम के रंग। संगवारी हो, आज हमर संग म हवय गीतकार श्री रमेश विश्वहार जी। मैं उनला कविता पाठ बर आमंत्रित करत हंव। श्री रमेश विश्वहार जी। जेन दिन ले ना गांव म होले डांग न गड़िया देथे ना, हाँ, हाँ। सिरतोन बात भैया। वो दिन ले ना गांव के माहौल ह पूरा बिल्कुल, बिल्कुल। बदल जाथे। बिल्कुल। वाह, वाह। ओमा कोन लइका, कोन सियान, ओमा तो पता नहीं चले। बिल्कुल। तो वही में मोर एक स्वागत हे भैया, स्वागत हे, वाह, वाह। जब ले फागुन आए, वाह। बबा अतेक बउराए, वाह, वाह। चले नहीं सक तभो भारी मेछरावत हे। वाह भाई, वाह, वाह। आलिन गलिन घूम, गांव भर कुक्की पारे। वाह, वाह। हाथ मा धरे गुलाल भारी इतरात हे, वाह, वाह। टिमकी नगारा धुन सुन के बिधुन होय। वाह, वाह। टिमकी नगारा धुन सुन के बिधुन होय। उझल उझल मझवा मया के नाचथे। वाह। लाज न शरम नहीं, नहीं लोक लाज भय। भजन के उमर म वो इलू इलू गावत हे। वाह, वाह। मऊहारी रंग घोरे, वाह। अंग अंग हे चिभोरे। बढ़िया भैया, बढ़िया। चाल ढाल देख घर भर हलकान हे। वाह, वाह। मऊहारी रंग घोरे, घोरे। अंग अंग हे चिभोरे। वाह, वाह। चाल ढाल देख घर भर हलकान हे। वाह, वाह। आंत नहीं, दांत नहीं, न कुछु सेवाद फेर। वाह, वाह। आंत नहीं, दांत नहीं, ना कुछु सेवाद फेर। आंत नहीं, दांत नहीं, न कुछु सेवाद फेर। खिस्सा म धरे हे कई खिली बीरा। अरे वाह, वाह, बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। वाह रे फागुन, तोर गुन बड़ बलिहारी। आंत नहीं, दांत नहीं, न कुछु सेवाद फेर। खिस्सा म धरे हे कई खिली बीरा पान के। ठट्ठा मसखरी म गांव भर भारी ठीठ परे। के ठट्ठा मसखरी म गांव भर भारी ठीठ परे। उमर के लिहाज नहीं, मान सनमान के। वाह भाई। ठट्ठा मसखरी म गांव भर भारी ठीठ परे। उमर के लिहाज नहीं, नहीं सनमान के। वाह रे फागुन तोर गुन बड़ बलिहारी, डोकरा घलो ह इहाँ लहुटे जा। वाह, वाह, बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। आँखी देखे सपना, मन मा कल्पना। आँखी देखे सपना, आँखी देखे सपना, मन मा कल्पना के, जोही संग मिलहूँ त का का गोठियाहूँ मैं। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भैया। आँखी देखे सपना, मन मा कल्पना के, जोही संग मिलहूँ त का का गोठियाहूँ मैं। आगू ले बोलौं नहीं, भेद मन खोलौं नहीं, आगू ले बोलौं नहीं, भेद मन खोलंव नहीं, जब तक मनाही नहीं, तब तक रिसाहूं मैं। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। आगू ले बोलंव नहीं, आँखी देखे सपना, अउ मन म कलपना, जोही संग मिलहूं त का का गोठियाहूं मैं। आगू ले बोलंव नहीं, भेद मन खोलंव नहीं, जब तक मनाही नहीं, तब तक रिसाहूं मैं। बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। सुन तो फागुन तोर काहे रंग नइ जानंव, अतका जानथंव तोर रंग सतरंगी हे। सुन तो फागुन तोर काहे रंग नइ जानंव, अतका जानथंव तोर रंग सतरंगी हे। मया बिन सरी जग घुप अंधियार लगे। वाह भाई वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। सरी जग घुप अंधियार लगे, अब तो ये जिनगी ह होगे रंग बिरंगी। बहुत बढ़िया भैया, वाह। अब तो जिनगी ह होगे बने रंग बिरंगी हे, जब ले फागुन वाह भाई, वाह, वाह। आए। क्या बात, बहुत सुंदर रचना भैया। अब मैं ना ओला बलात हंव, जेह तो बिलासपुर ले आए हे। जब भी छत्तीसगढ़ी के बात आथे मंडावी जी, जी, जी। तो सबले पहले नाम आथे रश्मि रामेश्वर गुप्ता। वाह, वाह। मैं चाहत हंव कि अब उन आवय अउ अपन काव्य पाठ करय। एक बार रश्मि रामेश्वर गुप्ता जी। स्वागत हे दीदी, स्वागत हे। प्रिय प्रहलाद के याद देवावत आइस होली फागुन में। वाह, वाह। प्रिय प्रहलाद के याद देवावत आइस होली फागुन में। देथे शिक्षा गुण ला गहिला, देथे शिक्षा गुण ला गहिला, का रखे हे अवगुण में। वाह भाई वाह, बहुत बढ़िया दीदी। प्रहलाद के याद देवावत आइस होली फागुन में। वाह, वाह। प्रिय प्रहलाद के याद देवावत आइस होली फागुन में। सीमा पार में खड़े सिपाही कइसे सीना तान के, हमर प्राण के रक्षा खातिर देथे अपन प्राण हे। सीमा पार में खड़े सिपाही कइसे सीना तान के, हमर प्राण के रक्षा खातिर देथे अपन प्राण हे। समरसता के पाठ पढ़ावत आइस होली फागुन में। वाह, वाह, बढ़िया, बढ़िया। समरसता के पाठ पढ़ावत आइस होली फागुन में। वाह, वाह। देथे शिक्षा गुण ला गहिला, का रखे हे अवगुण में। प्रिय प्रहलाद के याद देवावत आइस होली फागुन में। वाह, वाह। दीदी दाई बेटी माई हमर मान अभिमान हे। वाह भाई। पूजनीय हे ममता मई हे, इकरे ले घर के शान हे। दीदी दाई बेटी माई हमर मान अभिमान हे। पूजनीय हे ममता मई हे, इकरे ले घर के शान हे। घर ला स्वर्ग समान बनावत आइस होली फागुन में। देथे शिक्षा गुण ला गहिलो, का रखे हे अवगुण में। देथे शिक्षा गुण ला गहिलो, का रखे हे अवगुण में। सात रंग मिलजुल के रहिथे, इंद्रधनुष बन जाथे। वाह, बहुत बढ़िया। सात रंग मिलजुल के रहिथे, इंद्रधनुष बन जाथे। बादर के मन पुलकित होके अमृत जल बरसाथे। बादर के मन पुलकित होके अमृत जल बरसाथे। पावन हृदय के पाठ पढ़ावत आइस होली फागुन में। बहुत बढ़िया दीदी, बहुत बढ़िया। देथे शिक्षा गुण ला गहिलो, का रखे हे अवगुण में। वाह, वाह, बहुत सुघर। देथे शिक्षा गुण ला गहिलो, का रखे हे अवगुण में। अवगुण में, बहुत बढ़िया। पाप होलिका बन के जइसे होली मा जर जाथे पाप, होलिका बन के जइसे होली मा जर जाथे। अपन भक्त के रक्षा खातिर अग्नि सुधा बन जाथे। अपन भक्त के रक्षा खातिर अग्नि सुधा बन जाथे। भक्ति भाव के पाठ पढ़ावत आइस होली फागुन में। देथे शिक्षा गुण ला गहिलो, का रखे हे अवगुण में। देथे शिक्षा गुण ला गहिलो, का रखे हे अवगुण में। एक रहे अउ नेक रहे ले सुख समृद्धि आही। एक रहे अउ नेक रहे ले सुख समृद्धि आही। वाह, वाह, बढ़िया। भाईचारा कायम रही, ईर्ष्या द्वेष मर जाही। वाह भाई, सुंदर, सुंदर। भाईचारा कायम रही, ईर्ष्या द्वेष मर जाही। जुरमिल रहे के पाठ पढ़ावत, जुरमिल रहे के पाठ पढ़ावत आइस होली फागुन में। बहुत बढ़िया दीदी, बहुत बढ़िया। देथे शिक्षा गुण ला गहिलो, का रखे हे अवगुण में। वाह, वाह, वाह। देथे शिक्षा गुण ला गहिलो, का रखे हे अवगुण में। सुघर। प्रिय प्रहलाद के याद देवावत आइस होली फागुन में। देथे शिक्षा गुण ला गहिलो, का रखे हे अवगुण में। वाह, वाह। देथे शिक्षा गुण ला गहिलो, का रखे हे अवगुण में। वाह रश्मि जी, वाह, वाह, वाह। बहुत सुघर, सुघर। कवि गोष्ठी के दूसर चरण में मैं आमंत्रित करत हौं श्री रमेश मंडावी जी ला। एक ठन रचना प्रस्तुत करत हौं, आप मन के आशीर्वाद चाहूँ मैं। स्वागत हे। लो भाई मंडावी, बढ़िया। धर के बाजा गाजा जुरमिल फागुन ला परघा। वाह, वाह, वाह। बढ़िया, वाह, वाह, धर के बाजा गाजा। हंसी खुशी ले आज सबो झन होली परब मना। बहुत सुंदर भाई। धर के बाजा गाजा जुरमिल फागुन ला परघाव। हंसी खुशी ले आज सबो झन होली परब मनाव। वाह, वाह, वाह। रहे बैर झन मन के भीतर, नफरत दिल ले टार। आज मिले के मौका हावय बैरी संग मा यार। आहा। रहे बैर झन मन के भीतर, नफरत दिल ले टार। आज मिले के मौका हावय बैरी संग मा यार। रहो सुमत ले एक जगह जी। बहुत सुंदर, बहुत सुंदर। रहो सुमत ले एक जगह जी, गीत मया के गाओ। हंसी खुशी ले आज सबो झन होली परब मनाओ। बहुत सुंदर, बहुत सुंदर। इहाँ चार दिन रहना बसना हवय तोर अउ मोर। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। लड़ई झगरा छोड़ चली अब रंग मया के घोर। इहाँ चार दिन रहना बसना हवय तोर अउ मोर। लड़ई झगरा छोड़ चली अब रंग मया के घोर। रखे रहन भाईचारा के, रखे रहन भाईचारा के सदा हमन बरताव। आहा, हंसी खुशी ले आज सबो झन होली परब मनाव। बहुत सुघर रचना अभी हमन सुनेन श्री रमेश मंडावी जी से। अब मैं आमंत्रित करत हौं श्री रमेश विश्वहार जी। मन तैं गा न आज कुछु नवा नवा छंद रे, मन तैं गा न आज कुछु नवा नवा छंद रे। कुनकुनहा घाम धरे आ गे हे बसंत रे, मन तैं गा न आज कुछु नवा नवा छंद रे। कुनकुनहा घाम धरे आ गे हे बसंत रे, मन तैं गा न आज कुछु। छंद सुनिहा। मन के मिलौना संग तैं सुख दुख ला बांट, मन के मिलौना संग तैं सुख दुख ला बांट। चार दिन के जिनगी हे मन भर के हाँस, चार दिन के जिनगी हे मन भर के हाँस। का ले जाबे इहाँ ले तैं बस रइही इहें, जोर तंगोर झन अतेक परे रहे जिहें। का ले जाबे इहाँ ले तैं बस रइही इहें, जोर तंगोर झन अतेक परे रहे जिहें। पर के सुख मा सुखी रहना, पर के सुख मा सुखी रहना, हे जिए के ढंग रे। मन तैं गा न आज कुछु नवा नवा छंद रे। कुन कुन हा घाम धरे आगे हे बसंत रे, मन तैं गा न आज कुछु। जब आथे फागुन तो ओकर कइसे दृश्य हो जाथे। सरसों पियर पियर दिखे परसा मुस्काए, सरसों पियर पियर दिखे परसा मुस्काए, गौनाही कइना ऐना देख देख लजाए, गौनाही कइना ऐना देख के लजाए। मन म जागे सपना अउ कुछु ना सुहाय, मन म जागे सपना अउ कुछु ना सुहाय। एक छिन हा जुग बरोबर लटपट पहाय, एक छिन हा जुग बरोबर लटपट पहाय। मयारू के मया आगू फिक्का सब रंग रे, मन तैं गा न आज कुछु नवा नवा छंद रे। कुन कुन हा घाम धरे आगे हे बसंत रे, मयारू के मया आगू फिक्का सबो रंग हे, मन तैं गा न आज कुछु नवा नवा छंद रे। कुन कुन हा घाम धरे आगे हे बसंत रे, मन तैं गा न आज कुछु। अउ मैं फेर मोर बहिनी रश्मि रामेश्वर गुप्ता ल बलात हूँ, अपन काव्य पाठ करें। रश्मि रामेश्वर गुप्ता। धन्यवाद भैया जी। मोर कविता के शीर्षक हे होली के पावन तिहार। स्वागत हे दीदी, स्वागत हे। होली के पावन तिहार, गमक जाए घर अउ दुवार। होली के पावन तिहार, गमक जाए घर अउ दुवार। उड़े रे अबीर गुलाल, गमक जाए घर अउ दुवार। वाह, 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 वाह। उड़े रे अबीर गुलाल, गमक जाए घर अउ दुवार। बहुत सुघर। सरसों पियर पियर झूमे अमराई, सरसों पियर पियर झूमे अमराई। फागुन बया हवा सुखदाई, टेसू फूले डार डार। वाह, वाह। वाह भाई, बहुत सुघर दीदी, बहुत सुघर। फूले डार डार, गमक जाए घर अउ दुवार। वाह, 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 रश्मि। होली के पावन तिहार, गमक जाए घर अउ दुवार। वाह भाई वाह, बहुत बढ़िया। देहरौरी रस मा जी डुबकी लगावे, देहरौरी रस मा जी डुबकी लगावे, अरसा के तीली अबड़ इतरावे। स्वागत है, स्वागत है। अरसा के तीली अबड़ इतरावे, हरवा के सुघर सुबास। वाह भाई। अउ दुवार। बहुत सुघर। होली के पावन तिहार, गमक जाए घर अउ दुवार। वाह, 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 बढ़िया। भारत भुइयां में जनम सुखदाई, बहुत सुंदर। भारत भुइयां में जनम सुखदाई, होली बीरज म खेले बाल कन्हाई। वाह भाई वाह। होली बीरज म खेले बाल कन्हाई, कृष्णा के महिमा अपार, कृष्णा के महिमा अपार। बढ़िया। गमक जाए घर अउ दुआर। बहुत सुंदर। होली के पावन तिहार, गमक जाए घर अउ दुआर। बहुत बढ़िया। उड़े रे अबीर गुलाल, गमक जाए घर अउ दुआर। अंत म मैं कहना चाहत हौं, रंग ना दूसर चढ़ि सके, वाह भाई वाह। श्याम रंग दे डार, रंग ना दूसर चढ़ि सके, श्याम रंग दे डार। कुंज गलिन में श्याम के पग पग में उपकार जी राधे। बहुत बढ़िया दीदी, बहुत बढ़िया। पग पग में उपकार। अउ एकरे संगे संग पावन होरी तिहार के आप सबला बहुत बहुत बधाई अउ शुभकामना के संगे संग रश्मि रामेश्वर गुप्ता, श्री रमेश कुमार मंडावी अउ श्री रमेश विश्वहार जी के राम राम, जय जोहार। अभी आप मन ला हमन एक कवि गोष्ठी सुनात रहेन। प्रतिभागी कवि रहिन श्री रमेश विश्वहार रायपुर ले, श्रीमती रश्मि गुप्ता बिलासपुर ले और राजनांदगांव ले रहिन